Hello everyone and welcome to another exciting video lesson. आज के इस वीडियो लेसन के अंदर हम एक नया कोर्स स्टार्ट करने लगे हैं। ये पूरी सीरीज़ हमारी ब्लैक हैट वाइट हैट हैकिंग के मुताबिक है कि हम किस तरीके से चीज़ों को इंफॉर्मेशन गैदर कर सकते हैं, हम किस तरीके से सिस्टम्स को हैक कर सकते हैं। हम इस पूरी सीरीज़ के अंदर वो तमाम टॉपिक्स डिस्कस करेंगे कि कोई भी एक हैकर किस तरीके से किसी भी सिस्टम में पेनिट्रेट कर सकता है, उसको हैक कर सकता है और क्या क्रेडेंशियल्स और किस तरह के इंपॉर्टेंट इंफॉर्मेशंस उठा सकता है या उसको मैनिपुलेट कर सकता है। सो ये सीरीज़ बहुत ही इंटरेस्टिंग होने वाली है क्योंकि इसके अंदर हम कंप्लीट डिटेल के अंदर तमाम टॉपिक्स को डिस्कस करेंगे। इस पूरे कोर्स आउटलाइन के अंदर हम कोशिश करेंगे कि हम आपको वो तमाम टूल्स दिखाएं और सिखाएं जो आप यूज़ कर सकते हैं अपने करियर के अंदर। अगर आप एज अ पेन टेस्टर काम करना चाहते हैं, अगर आप एज अ क्यूरियोसिटी ड्रिवन, अगर आप ये जानना चाहते हैं कि एक हैकर किस प्रोसीजर्स के थ्रू या किस मेथड के थ्रू डिफरेंट चीज़ों को कर पाता है, तो वो तमाम चीज़ें हम इस कोर्स के अंदर डिस्कस करेंगे। तो ये एक लेंदी कोर्स भी होगा एज वेल, बट इसके अंदर हम वो तमाम चीज़ें डिस्कस करेंगे फ्रॉम वेरी बेसिक स्टेप्स टू ऑल द वे टू द एडवांस लेवल। हम जो चीज़ें कवर करने वाले हैं आज के इस लेक्चर में वो होगी हमारी ओपन सोर्स इंटेलिजेंस गैदरिंग, कि कोई भी शख्स इंटरनेट पे बैठा हुआ किस तरीके से किसी भी कंपनी के बारे में, किसी भी ऑर्गेनाइजेशन के बारे में, किसी भी एक फ़र्द के बारे में इंफॉर्मेशन कलेक्ट कर सकता है विदाउट उनको इन्फॉर्म किए या कोई भी उनको भनक लगे। सो आज की हमारी इस कंप्लीट लेक्चर के अंदर हम वो तमाम टूल्स डिस्कस करेंगे और हम आपको करके दिखाएंगे कि किस तरीके से आप उन टूल्स को यूज़ कर सकते हैं। इस कोर्स की या इस आज के इस लेक्चर की जो सबसे ख़ास बात है वो ये कि इन तमाम टूल्स को आपको ख़रीदना नहीं पड़ेगा। ये तमाम के तमाम ओपन सोर्स इंटरनेट पे अवेलेबल हैं। इसके अलावा जो ऑपरेटिंग सिस्टम हम यूज़ करने वाले हैं आज, तो हम कोशिश करेंगे कि आपको ज़्यादातर एक ही ऑपरेटिंग सिस्टम में, जो कि लिनक्स बेस्ड ऑपरेटिंग सिस्टम है, जो नॉर्मली हैकर्स या पेन टेस्टर्स अपनी एक्टिविटीज़ में यूज़ करते हैं, विच इज़ कॉल्ड खाली लिनक्स। खाली लिनक्स इज़ बेसिकली डेफिनेटली एक ऐसा ऑपरेटिंग सिस्टम है जिसको डेबियन फ्लेवर के ऊपर बनाया गया है, या आप उसको समझे कि वो एक ऑपरेटिंग सिस्टम ऐसा डिज़ाइन किया गया है जिसमें वो तमाम टूल्स को ऐड कर दिया गया है जो आप अपने पेन टेस्टिंग के अंदर या अपनी हैकिंग प्रोसीजर्स के अंदर यूज़ कर सकते हैं। तो इट्स अ वेरी इंटरेस्टिंग कोर्स एंड आई हाईली रिकमेंड कि आप इन तमाम चीज़ों को देखें। इवन दो अगर आप किसी के बारे में इंफॉर्मेशन नहीं भी कलेक्ट करना चाहते, बट फॉर क्यूरियोसिटी ड्रिवन आप ये ज़रूर देख सकते हैं कि कोई भी हैकर आपके ऑर्गेनाइजेशन या आपकी इंफॉर्मेशन किस तरीके से इंटरनेट पे अवेलेबल तमाम सोर्सेज से कलेक्ट कर सकता है। सो दिस इज़ वेरी इंपॉर्टेंट। इवन अगर आप सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू से देखें तो भी आपको ये पता चल सकेगा या आप ये जान सकेंगे कि किस तरीके से आप कौन सी इन्फॉर्मेशन इंटरनेट पे शेयर कर सकते हैं और कौन सी इन्फॉर्मेशन आपको शेयर नहीं करनी चाहिए, जो कोई भी मलेशियस यूज़र या मलेशियस अटैकर जो है आपका उससे फ़ायदा उठा सकता है। अब इस इंट्रो के बाद हम अपने कोर्स की तरफ आगे बढ़ते हैं और हम वन बाय वन तमाम टूल्स और टेक्निक्स को हम स्टेप बाय स्टेप चेक करते हैं कि हमारे पास कौन कौन सी टूल्स अवेलेबल हैं। लेट्स स्टार्ट। सो जो सबसे पहला टूल हम इस पर्टिकुलर कोर्स में या इस पर्टिकुलर लेक्चर में डिस्कस करने वाले हैं, दिस इज़ कॉल्ड पिंग। पिंग यू यूज़ एवरी डे, यू नो, इफ़ यू आर रिलेटेड टू इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी। आप आईटी में अगर काम करते हैं एज अ नेटवर्क इंजीनियर और एज अ पेन टेस्टर, सो आप पिंग यूज़ कर सकते हैं इन ऑर्डर टू नो कि आपके पास जो आपका डेस्टिनेशन सिस्टम है आइदर वो एक्टिव है या नेटवर्क के साथ कनेक्टेड है कि नहीं, उस तक हमारी रीचेबिलिटी है कि नहीं। फॉर दैट पर्टिकुलर रीज़न वी यूज़ पिंग अ लॉट। सो पिंग का सिंपल जो सेंटेक्स है या जो कमांड है वो आप टाइप करते हैं पिंग फॉलोड बाय योर आइदर योर डेस्टिनेशन आईपी एड्रेस, या फिर आप अपने डोमेन नेम को भी पिंग कर सकते हैं। ओके, सो इन दिस केस लेट मी गिव यू अ डिस्क्लेमर हियर। जितने भी हम एक्टिविटी करेंगे इस पर्टिकुलर कोर्स के अंदर, कीप इन माइंड कि आपके पास या तो एक लैब इन्वायरमेंट मौजूद हो जहाँ पे आप ये तमाम टेस्टिंग परफॉर्म कर रहे हो। अगर आपके पास लैब इन्वायरमेंट मौजूद नहीं है, आप लाइव सिस्टम्स के ऊपर कर रहे हैं, तो मेक श्योर कि आपके पास परमिशंस हों उस पर्टिकुलर पार्टी की तरफ से जिसका सिस्टम आप टेस्ट कर रहे हो। सो दिस इज़ वेरी इंपॉर्टेंट बिकॉज इफ़ यू आर नॉट having any permissions to do your testings on that system, so it might be
इलीगल एक्टिविटी फ्रॉम योर साइड, सो इसके ऊपर आपके कॉन्सिक्वेंसेस भी हो सकते हैं. सो इट ऑल डिपेंड्स कि किस कंट्री में आप मौजूद हैं, आप अपने तमाम रूल्स एंड रेगुलेशन को उस हिसाब से लॉ को फॉलो करें. मेरे केस में डेफिनेटली मेरे पास परमिशन मौजूद है उस पर्टिकुलर डोमेन की, सो आई विल यूज़ दैट. बट एनीवे, दिस इज़ एन open source intelligence gathering, so whatever we're gonna do, this is all available over the internet. We will not do anything which is illegal so far in this, specifically in this particular lecture. So start करते हैं from using ping. जो हमारे पास target domain मौजूद है इस वक्त, हम उसे टाइप करते हैं. आपके केस में वो कुछ भी हो सकता है. Let's just use that. प्रेस एंटर. ऑलराइट, सो हमारे पास जो हमारा टारगेट डोमेन है वो जो रिज़ल्ट हमें दे रहा है वो दे रहा है टाइम आउट. टाइम आउट इज़ बेसिकली वन ऑफ द यूँ समझ लें कि रिज़ल्ट है पिंग का, जो तब प्रोड्यूस होता है जब आपका सिस्टम, जो डेस्टिनेशन सिस्टम है, वो आपके ICMP को या तो रिस्पॉन्ड बैक नहीं कर रहा है या फिर वो ICMP को ब्लॉक किया हुआ है फॉर सिक्योरिटी रीजंस. तो इस केस में हम कह सकते हैं कि हमारे पास जो सर्वर है वो IP को ब्लॉक किया हुआ है. बट इसके अंदर जो सबसे इंटरेस्टिंग चीज़ है वो ये है कि आपके पास लेट्स से हमारे पास सिर्फ डोमेन नेम मौजूद था. फ्रॉम दैट डोमेन नेम वी हैव कलेक्टेड दिस IP एड्रेस. सो ये IP एड्रेस बेसिकली इस डोमेन नेम के साथ एसोसिएट है. जो इन्फॉर्मेशन आपने कलेक्ट की विदाउट एनी रिस्पॉन्स बैक, आपको ये इन्फॉर्मेशन मिल गई कि ये पर्टिकुलर IP जो है टारगेट सिस्टम के साथ एसोसिएट है, तो यू कैन टेक अ रिकॉर्ड ऑफ दैट. आप इस पर्टिकुलर IP को अपने डॉक्यूमेंट में, जो आपके इन्फॉर्मेशन गैदरिंग डॉक्यूमेंट, आप उसके अंदर सेव कर लें फॉर योर फ्यूचर रेफरेंसेस. एनीवे, सो यू हैव दिस डोमेन नेम. फ्रॉम दिस डोमेन नेम हमने IP एड्रेस फाइंड किया कि उस पर्टिकुलर सर्वर का IP क्या है. सिमिलरली अगर आपके पास हम एक डिफरेंट लेट्स से डिफरेंट टारगेट चूज़ करते हैं, तो अब आप देख सकते हैं कि हमारे पास जैसे हमने टारगेट को चेंज किया, डिफरेंट टारगेट की तरफ गए, सो हमारे पास अब रिस्पांस भी आ रहा है और हमारे पास उस पर्टिकुलर सर्वर की IP भी मौजूद है. सो इस तरीके से आप देख सकते हैं कि हमारे पास सेम कमांड यूज़ करने से हमारे पास दो डिफरेंट किस्म के रिजल्ट्स हैं. एक के अंदर हमारे पास टाइम आउट, एक के अंदर हमारे पास जो रिस्पॉन्स है वो वापस हमें मिला. सो जैसे हमें रिस्पॉन्स मिला, इट मीन्स ये पर्टिकुलर सर्वर ICMP को अलाउ करता है. हम उसको पिंग कर सकते हैं, टेस्ट कर सकते हैं डेफिनेटली. एंड देन वी हैव अ डोमेन नेम प्लस वी गॉट द IP एड्रेस एज वेल. सो ये इन्फॉर्मेशन इनिशियल बड़ी बेसिक, यूँ समझें आप आराम से कलेक्ट कर सकते हैं विदाउट डूइंग एनीथिंग. सो इसके बाद जो इन्फॉर्मेशन आप सेलेक्ट कर सकते हैं, हम उसकी तरफ चलते हैं कि हमारे पास और कौन कौन से ऑप्शंस मौजूद हैं पिंग के अंदर. ऑलराइट, सो पिंग के साथ आप जो इन्फॉर्मेशन और ऐड कर सकते हैं वो है आपका, लेट्स से अगर हम दोबारा सेम टारगेट को पिंग करें, बट दिस टाइम हम ये जानना चाहते हैं कि हमारे पास जो मैक्सिमम पैकेट का साइज़ हो वो क्या होना चाहिए. इस केस में हम जो फ्लैग यूज़ करेंगे वो होगा हमारा -F. -F बेसिकली डी फ्रैगमेंट फ्लैग है, जो पर्टिकुलर पैकेट के अंदर ये चीज़ या ये फ्लैग ऑन कर देगा कि हमारा जो पैकेट है वो पूरे अपने साइज़ के हिसाब से आगे फॉरवर्ड किया जाए, ना कि उसको फ्रैगमेंट किया जाए या छोटे हिस्सों में डिवाइड किया जाए. फॉर दैट रीज़न वी गोना यूज़ -F एंड देन आप यूज़ करेंगे -L. -L के साथ आप वैल्यू ऐड कर देंगे. ये वैल्यू बेसिकली आपके पैकेट का साइज़ है कि आप कितना बड़ा पैकेट अपने डेस्टिनेशन की तरफ भेजना चाहते हैं. हम इनिशियली स्टार्ट करते हैं 1500 से एंड देखते हैं कि हमारे पास इंटरनेट के ऊपर या हमारे जो ट्रैफिक राउट है उसके ऊपर जो मैक्सिमम ट्रांसमिशन यूनिट है या MTU, उसका साइज़ क्या है. लेट्स स्टार्ट. सो देख सकते हैं आपके यहाँ पे हमारे पास ये पर्टिकुलर एरर जनरेट हुआ, जिसका मतलब है कि आपका पैकेट जो है वो फ्रैगमेंट नहीं हो सकता बिकॉज ऑफ डी फ्रैगमेंट इज सेट. सो लेट्स सी, अगर हम अपने पास थोड़ी साइज़ चेंज कर दें, लेट्स गो टू 1400 एंड ट्राई अगेन. अब आप देख सकते हैं कि हमारे पास जो रिज़ल्ट आया वो सक्सेसफुल हुआ. जो आपके डेस्टिनेशन की तरफ पिंग था वो सक्सेसफुल गया एंड देन वी आल्सो गॉट रिस्पॉन्ड बैक. सो आप देख सकते हैं कि हमारे पास जो साइज़ था वो 1400 दैट मीन्स वी हैव नो इश्यूज़. MTU साइज़ वाज एक्सेप्टेबल.
لیکن ہمیں ایگزیکٹلی پتہ کرنا ہے کہ سائز کتنا الاؤ ہے اوور دا نیٹورک پاتھ. سو لیٹس موو آن. اگر ہم اس کو 1450 کر دیں, یس وی آر گیٹنگ رسپانس بیک. اگر ہم اسے 70 کر لیں تو بھی ٹھیک ہے, ایکسیپٹیبل ہے. واٹ اباؤٹ 75؟ اوکے 75 پہ ہمارے پاس سیم ایرر آ رہا ہے. لیٹس موو آن ٹو 73. اوکے 73 از ٹو بگ. لیٹس موو آن ٹو 72. 1472 اینڈ دین دس از اے سکسیزفل. اوکے سو ہمارے پاس جو انفارمیشن اب تک آئی وہ یہ آئی کہ ہمارے پاس جو میکسیمم ٹرانسمیشن یونٹ یا ایم ٹی یو ہے اوور دی نیٹورک پاتھ وہ ہے 1472. So this is the maximum size of the packet that you can transmit towards your destination. Okay, so اب کیا چیز چاہیے ہمیں؟ ہم یہ جاننا چاہتے ہیں کہ ہمارا ڈیسٹینیشن کتنے ہاپس دور ہے. لیٹس سے کتنے بیچ میں راؤٹرز یا کتنے ڈیوائسز بیچ میں موجود ہیں جس کے تھرو ہمارا پیکٹ جو ہے وہ ڈیسٹینیشن تک پہنچ پائے گا. سو اگر ہم سیم کمانڈ یوز کریں, پنگ دین یور ڈیسٹینیشن اور یور ٹارگیٹ ڈومین. اس کے علاوہ جو ہم یوز کر سکتے ہیں ان آرڈر ٹو فائنڈ ہاؤ مینی ہاپس وی ہیو ان دا ٹریفک پاتھ. سو آپ یوز کر سکتے ہیں -i اینڈ دین نمبر آف ہاپس. لیٹ سے اگر ہم اسے 10 سے اسٹارٹ کریں اینڈ دیکھیں کہ ہمارا کیا رزلٹ آتا ہے. تو آپ دیکھ سکتے ہیں کہ ہمارے پاس جو 10 ہے اٹ از گیونگ ایز پرفیکٹلی فائن ریزلٹس. تو اس کا مطلب ہے کہ جو ڈیسٹینیشن ہاپس ہیں وہ 10 یا 10 سے کم ہوں گے, رائٹ. سو لیٹس فائنڈ ایگزیکٹ ویلیو. اگر ہم اسے 9 کریں, سو آپ دیکھ رہے ہیں کہ ہمارے پاس 9 کے اوپر TTL ایکسپائرڈ ایرر آ رہا ہے. اٹ مینس آفٹر 9 ہاپ یہ پیکٹ جو ہے مزید آگے فارورڈ نہیں کیا جا رہا. سو 10 واز دی پرفیکٹ ویلیو اینڈ اٹ از گیونگ ایز پرفیکٹ ریزلٹس. سو آپ کے پاس جو اب تک انفارمیشن آئی وہ یہ آئی کہ آپ کے پاس سرور کی IP کیا ہے, کتنے ہاپ دور ہے پرٹیکولر ڈیسٹینیشن سرور. اس کے علاوہ آپ کے پاس MTU سائز کیا ہے. سو یہ انفارمیشن آپ نے اپنے پاس فائل میں ریکارڈ کر لینی ہے یا آپ کے اپنے فائل میں سیو کر لینی ہے. اس کے علاوہ ہمارے پاس اندر ویری انٹرسٹنگ ٹول جو موجود ہے وہ ہے ٹریس راؤٹ. ٹریس راؤٹ از بیسکلی یوزڈ ٹو نو کہ آپ کے ٹریفک پاتھ میں یا آپ کا جو نیٹورک پاتھ ہے اس کے درمیان کون کون سے راؤٹرز موجود ہیں یا کون کون سے لیئر 3 ڈیوائسز موجود ہیں. اٹ آل ڈپینڈس کہ اگین آپ کس ڈیسٹینیشن کو ٹریس آؤٹ کر رہے ہیں, اس کے درمیان کس قسم کی ڈیوائسز ہیں. اگر آپ اپنے لوکل ایریا میں بیٹھے ہوئے یا لیٹ سے آپ اپنے پرائیویٹ نیٹورک میں بیٹھے ہوئے جہاں پہ آپ نے جاننا ہے کہ آپ کے پاس بیچ میں کون کون سے راؤٹرز یا لیئر 3 ڈیوائسز موجود ہیں, تو آپ ان کی IPs بھی چیک کر سکتے ہیں. اٹ آل ڈپینڈس آن یور سینیریو ٹو بی آنیسٹ. بٹ ان our case let's try to trace route in our against our target domain to see کہ ہمارے پاس کیا results آتے ہیں. alright, so let's wait and see ہمارے پاس کون کون سے راؤٹرز بیچ میں انوالو ہیں and then we will try to reach our destination. alright, آپ دیکھ سکتے ہیں ہمارے پاس ٹریس راؤٹ کمپلیٹ ہوا اور ہمارے پاس جو ریزلٹس ہے ان اوور اسکرین. سو آپ دیکھ سکتے ہیں ہمارے پاس 10 ہاپس دور یہ اسپیسیفک ڈیسٹینیشن سرور موجود ہے. اینڈ دین ڈیفینیٹلی آپ یہ تمام ریکارڈ اپنے پاس سیو کر لیں. سو وی آر گوئنگ اوور دا انٹرنیٹ, سو ڈیفینیٹلی یہ آپ کا شارٹیسٹ پاسبل پاتھ ہے. اینڈ دین آپ کے پاس یہاں پہ ڈیسٹینیشن سرور کی IP بھی موجود ہے. سو اگر آپ اس کو دوبارہ رن کریں گے ٹریس راؤٹ کو تو موسٹ لائکلی آپ کا رزلٹ چینج ہو سکتا ہے. مے بی سیم رہے, مے بی چینج ہو جائے. اٹ آل ڈپینس کہ آپ کے پاس اس وقت راؤٹنگ ڈیسیجن کس حساب سے لیا گیا ہے اور آپ کا ٹریفک جو ہے وہ کون سا راؤٹ لے رہا ہے. سو دس از ون آف دی ویری انٹرسٹنگ ریزلٹس دیٹ یو ہیو ٹو فائنڈ اینڈ یو ہیو ٹو کلیکٹ. alright, سو ہم نے سو فار پنگ چیک کیا, ٹریس راؤٹ چیک کیا کہ ہم کس طریقے سے ان ٹولس کو یوز کر سکتے ہیں ان آرڈر ٹو گیدر انفارمیشن. اس کے علاوہ اندر ویری انٹرسٹنگ ٹول جو ہم یہاں یوز کرنے والے ہیں, دس از کالڈ nslookup. nslookup بیسکلی ہمیں ہیلپ آؤٹ کرتا ہے کہ اگر آپ کو کسی ڈومین کے بارے میں مزید انفارمیشن چاہیے. nslookup آپ اپنے ونڈوز آپریٹنگ سسٹم میں یا لینکس کے آپریٹنگ سسٹمس میں بھی آپ یوز کر سکتے ہیں. اٹ از اویلیبل ان یور ٹرمینل ایز ویل. اس کو یوز کرنے کا جو طریقہ ہے, آپ صرف کمانڈ ٹائپ کرتے ہیں nslookup اینڈ دین انٹر.
इसके अलावा फिर आप जो चीज़ें इंफॉर्मेशन कलेक्ट करना चाहते हैं अपने स्पेसिफिक डोमेन के बारे में, आप वो तमाम जो फ्लैग्स हैं या जो वो इन्फॉर्मेशन है आप उसको सेट कर सकते हैं. इन अवर केस अगर आप लेट्स से इसकी टाइप सेट करें ए, सो आपके पास उस स्पेसिफिक डोमेन का जो आईपी है जो उसके सर्वर के साथ एसोसिएट है, उसकी इन्फॉर्मेशन आपको यहाँ पे अवेलेबल होगी. लेट्स ट्राई आवर टारगेट डोमेन हियर. सो आप देख सकते हैं कि हमारे पास जो एड्रेस अभी हमारे रिज़ल्ट में आया है वो हमारे पास दो ऐसे एड्रेसेस हैं जो उस स्पेसिफिक डोमेन के साथ एसोसिएट हैं, विच इज़ 104 एंड देन 172 एंड ऑल दिस आईपी एड्रेस. सो आप ये अपने पास रिकॉर्ड कर लें देन कि हमारे पास ये दो पर्टिकुलर आईपी से वेब सर्वर के साथ एसोसिएटेड हैं. नाउ द अदर इंफॉर्मेशन दैट वी कैन कलेक्ट इज़ सी नेम एंड देन वी कैन टाइप अगेन फाइबर लिंक या आपके केस में कोई भी डेस्टिनेशन हो सकता है. एंड देन यू कैन कलेक्ट अदर इन्फॉर्मेशन एज वेल, जैसे कि हमारे पास प्राइमरी नेम सर्वर आपका क्लाउडफ्लेयर, दिस स्पेसिफिक बॉडी इज़ योर प्राइमरी नेम सर्वर. इसके अलावा आपके पास मज़ीद इन्फॉर्मेशन है जैसे सीरियल नंबर, आपका रिफ्रेश इंटरवल, रीट्राई, एक्सपायर्स एंड डिफ़ॉल्ट टीटीएल. ऑल दिस इन्फॉर्मेशन जो आपके पास एक डोमेन सर्वर के अंदर मौजूद या डोमेन नेम सर्वर के अंदर जो मौजूद होती है वो आपके पास स्क्रीन पे मौजूद है. इसी तरीके से आप अगर एक्सचेंज सर्वर या मेल एक्सचेंज सर्वर की इन्फॉर्मेशन कलेक्ट करना चाहते हैं, यू कैन सेट योर टाइप एज mx एंड देन योर डोमेन नेम. सो आप देख सकते हैं आपके पास जो मेल एक्सचेंज सर्वर है पर्टिकुलर डोमेन के साथ, वो ये रहा. आप इस इंफॉर्मेशन को भी अपने पास स्टोर कर लेंगे. इन योर केस योर टारगेट गोना बी डिफरेंट, सो डेफिनेटली आप उसको उस हिसाब से कलेक्ट कर लें. सो हमारे पास तो ये रिज़ल्ट्स आ गई. हमारे पास हमने आईपी एड्रेस चेक किया सर्वर का, दैन उसके पास जो रिकॉर्ड्स थी उसको चेक किया. हमने अपना मेल एक्सचेंज सर्वर चेक किया जो उस पर्टिकुलर टारगेट डोमेन के साथ एसोसिएटेड था. सो दीज आर सम ऑफ द इंफॉर्मेशन दैट यू कैन कलेक्ट बड़ी ईजीली. आप अपने विंडोज़ ऑपरेटिंग सिस्टम के कमांड प्रॉम्प्ट में जा कर के या लिनक्स के टर्मिनल पे जा कर के इन तमाम इंफॉर्मेशंस को रिसीव कर सकते हैं या कलेक्ट कर सकते हैं. इसके अलावा जो इन्फॉर्मेशन आप कलेक्ट कर सकते हैं अपने टारगेट डोमेन के या आपने टारगेट ऑर्गेनाइजेशन के हवाले से, वो आप उसके इंटरनेट पे भी जा कर के आप गूगल भी कर सकते हैं डेफिनेटली, विच वी गोना सी लेटर ऑन. बट फॉर नाउ एक और बड़ा इंटरेस्टिंग टूल जो मैं आपको यहाँ दिखाने लगा हूँ, दिस इज़ कॉल्ड theHarvester. theHarvester बेसिकली अगर आप यूज़ करते हैं तो ये आपको काफ़ी सारी इन्फॉर्मेशन दे सकता है स्पेसिफिक टारगेट के बारे में. आप अगर कमांड को जानना चाहते हैं कि सिंटैक्स के थ्रू आप उस स्पेसिफिक टूल को यूज़ करना चाहते हैं, तो आप अपने कमांड्स के आगे या टूल के आगे -हेल्प टाइप करके इंटर कर दें तो आपके पास लिस्ट आ जाएगी जो अवेलेबल फ्लैग्स या अवेलेबल पैरामीटर्स आप उसके साथ सेट कर सकते हैं. सो दिस इज़ ऑल फॉर द हार्वेस्टर दैट यू कैन एसोसिएट विद योर कमांड. सो लेट्स ट्राई एंड सी कि हमारे पास किस किस्म के रिजल्ट्स अवेलेबल हैं यूजिंग हार्वेस्टर. एंड देन आप इसके -d से आप डोमेन अपना सेट कर सकते हैं. इन अवर केस आवर टारगेट डोमेन. इसके अलावा आप लेंथ सेट कर सकते हैं -l. आवर केस यू कैन जस्ट यूज़ एनी वैल्यू, बट इन अवर केस वी गोना चूज़ 500. इसके अलावा सोर्स आप यूज़ कर सकते हैं जो भी आपके पास अवेलेबल सोर्सेज हैं. यहाँ आप देख सकते हैं लॉन्ग लिस्ट ऑफ सोर्सेज. इसके अलावा आप मज़ीद पैरामीटर्स या फ्लैग्स भी इसके साथ डेफिनेटली ऑप्शंस आपके पास अवेलेबल हैं. बट फॉर नाउ वी विल जस्ट कीप दिस एज सिंपल एंड प्रेस एंटर. ऑलराइट, सो हमारे पास यहाँ पर कुछ इन्फॉर्मेशन कलेक्ट की हार्वेस्टर ने ओवर द इंटरनेट एंड देन वी हैव फाउंड 2 ईमेल एड्रेसेस. आप यहाँ देख सकते हैं 2 ईमेल एड्रेसेस आपके सामने. देन इसके अलावा हमारे पास 4 होस्ट इन्फॉर्मेशन हमने फाइंड की हैं. सो बेसिकली हमारे पास ये इन्फॉर्मेशंस जो है ओवर द इंटरनेट मौजूद हैं, तो आपने हार्वेस्टर के थ्रू इसको यूज़ कर लिया या आपने उसको कलेक्ट कर लिया. सिमिलरली आप अपने डिफरेंट सोर्सेज को यूज़ कर सकते हैं. आपके पास यहाँ पे डिफरेंट सोर्सेज मौजूद हैं.
ضروری نہیں ہے کہ آپ کے پاس جو آپ نے ایک سورس یوز کیا تمام سورس سیم ریزلٹس پروڈیوس کریں. ہو سکتا ہے آپ کے پاس ڈفرینٹ سورسز ڈفرینٹ ریزلٹس پروڈیوس کریں اینڈ یو مائٹ ہیو مور انفارمیشن بائی کلیکٹنگ دیٹ. اگر کالڈ ہو از بیسکلی ہمارے پاس کمانڈ لائن ٹول ہے جو آپ اپنے ٹارگیٹ ڈومین کے اگینسٹ یوز کر سکتے ہیں اگین. سو یو کین ٹیپ whois فالوڈ بائی یور ڈومین اینڈ دین آپ یہاں دیکھ سکتے ہیں کہ آپ کے پاس نیم سرورس کے علاوہ آپ کے پاس ایکسپائری ڈیٹ کہ اسپیسیفک ڈومین کب ایکسپائر ہو رہا ہے اور وہ کب کریٹ کیا گیا. سو یو کین آئیڈینٹیفائی کہ وہ کمپنی بیسکلی کب اسٹارٹ ہوئی. لیٹس سے اگر کوئی کمپنی اسپیسیفک نام سے کام کر رہی ہے سو وہ کب رجسٹرڈ ہوئی یا کب اس پرٹیکولر ڈومین کو کریٹ کیا گیا. سو یو کین انڈرسٹینڈ کہ ڈومین کب اسٹارٹ ہوا یا وہ پرٹیکولر کمپنی کب بزنس میں آئی اینڈ دین فی الحال وہ ڈومین جو ہے کب ایکسپائر ہو رہا ہے. سو یہ انفارمیشن بہت یوزفل ہوتی ہے کسی بھی اٹیکر یا پین ٹیسٹر کے لیے ان آرڈر ٹو انڈرسٹینڈ کہ اگر لیٹ سے اسے ان آگے فیوچر کے اسٹیپس کے اندر اگر مزید اٹیکس کرنے اگینسٹ اینی آرگنائزیشن سو دس انفارمیشن ہی کین یوز. اگر لیٹ سے کوئی اٹیکر بہت ہی زیادہ ڈیسپریٹ ہے ٹو اٹیک دیٹ پرٹیکولر ٹارگیٹ سو وہ ویٹ کرے گا اس ایکسپائری ڈیٹ کا کہ جب یہ ڈومین ایکسپائر ہو تو وہ اس کو فوراً پرچیز کر لیں اینڈ دین ہی کین یوز فار ہز آن بینیفٹس. اس کے علاوہ اس ڈومین سے ملتا جلتا بھی کوئی سب ڈومین پرچیز کیا جا سکتا ہے ان آرڈر ٹو ڈو فشنگ اٹیکس اینڈ آل دیٹ. سو یہ انفارمیشن جو ہے یوزفل ہے کسی بھی اٹیکر کے لیے. سو میک شیور یو انڈرسٹینڈ دیٹ. اس کے علاوہ ہم ابھی مزید آگے چلتے ہیں اور دیکھتے ہیں کہ ہمارے پاس انٹرنیٹ پہ کیا کیا آپشنس اویلیبل ہیں. انٹرنیٹ کے اوپر ڈیفینیٹلی ہم اپنے ویب براؤزر کو یوز کرتے ہوئے آگے دیکھتے ہیں کہ ہمارے پاس انٹرنیٹ اوور دا انٹرنیٹ جو ٹولز اویلیبل ہیں ان آرڈر ٹو کلیکٹ دیٹ انفارمیشن. جو سب سے پہلا ٹول ہم یہاں یوز کرنے والے ہیں یو کین سرچ آن گوگل. which is whois lookup. alright so اب whois lookup یا whois.domaintools.com پہ آپ جا کر کے اپنے کسی بھی ٹارگیٹ ڈومین یا جس ڈومین کے اوپر آپ انٹرسٹڈ ہیں ان آرڈر ٹو گیدر مور انفارمیشن آپ اس کو یہاں پہ ٹائپ کر سکتے ہیں. ہمارے کیس میں ہم اپنے ٹارگیٹ ڈومین کو ٹائپ کریں گے اینڈ دین پریس انٹر. ٹولس کے تھرو آپ دیکھ سکتے ہیں کہ آپ کے پاس آپ کے اسپیسیفک ٹارگیٹ ڈومین رجسٹرار اسٹیٹس اس ڈومین آپ کے پاس یہاں ڈیٹ کب کریٹ ہوا کب ایکسپائر ہونے والا ہے. آپ کے نیم سرور جو ہم اپنے CLI کمانڈ سے بھی آپ چیک کر سکیں. اس کے علاوہ IP ایڈریس جو ایسوسیٹ ہے اس اسپیسیفک سرور کے ساتھ اینڈ دین آپ کے پاس لوکیشن AS نمبر. اس کے علاوہ ہسٹری اینڈ دین ہم اس کو اس طریقے سے آپ دیکھ سکتے ہیں کہ ہمارے پاس کیا کیا انفارمیشن اس اسپیسیفک آن لائن ٹولس کے تھرو موجود ہیں یا آپ اس کو کلیکٹ کر سکتے ہیں وداؤٹ ڈوئنگ مچ ایفرٹ. alright سو یہ تو ہمارے تمام ٹولس تھے جو ہم ڈومین ریلیٹڈ یا اس اسپیسیفک سرور سے ریلیٹڈ ہم اس کو یوز کر رہے تھے. اب اسپیسیفکلی کمپنیز سے ریلیٹڈ جو انفارمیشن آپ سرچ کر سکتے ہیں وہی بڑا سمپل ہے کہ اگر آپ لیٹ سے اس کیس میں اس اسپیسیفک ڈومین کو یہاں ٹائپ کرتے ہیں فائبر ہمارے کیس میں جو بھی ہمارا ٹارگیٹ ڈومین ہے اینڈ دین آپ دیکھ سکتے ہیں یہاں پہ کہ ہمارے پاس اس کی ویب سائٹ یہاں پہ دکھائی دے رہی ہے ان اوور سرچ ریزلٹس. سو آپ یہاں دیکھ سکتے ہیں اسکرول ڈاؤن اینڈ دین آپ کے پاس مختلف ریزلٹس اور بھی موجود ہیں. آپ یہاں دیکھ سکتے ہیں آپ کے پاس فیس بک پیج بھی یہاں دکھائی دے رہا ہے, آپ کے پاس لنکڈ ان پیج دکھائی دے رہا ہے, کرنچ پیج اینڈ دین آپ کے پاس انسٹاگرام اینڈ آل دیٹ. یہ ساری انفارمیشن اس اسپیسیفک ڈومین سے ریلیٹڈ جو بھی وہاں پہ کی ورڈ میچ کیا گوگل نے ہمیں اس کا رزلٹ پرووائڈ کر دیا. بٹ اگر آپ اپنے ریزلٹس کو مزید ریفائن کرنا چاہتے ہیں تو اس کو آپ مختلف
सर्च क्यूरी सेंड कर सकते हैं. मिसाल के तौर पे अगर हम अपने सर्च क्यूरी मेंशन करें साइट एंड देन योर साइट और डोमेन नेम, प्रेस इंटर. सो अब जो रिज़ल्ट्स आपके पास आएंगे वो स्पेसिफिकली उसी साइट से रिलेटेड होंगे. आप देखेंगे कि जितने भी आपके पास रिज़ल्ट्स होंगे उसके अंदर आपके जो टारगेट डोमेन है या जो इंटरेस्टिंग डोमेन है आपका, आप उसके अंदर उसी रिज़ल्ट्स को ही चेक कर सकते हैं. सो इस केस में हमारे पास आप देख सकते हैं फाइबर लिंक ओवर हियर एंड देन इसी तरीके से आपके पास तमाम वो पेजेस दिखाई दे रहे हैं जहाँ पे जो स्पेसिफिकली उसी साइट से रिलेटेड है. और आपके पास जो टोटल रिज़ल्ट्स हैं वो डेफिनेटली 42 जो कि यहाँ पे मेंशन है. सो इसके अलावा अगर आप लेट्स से कुछ स्पेसिफिक साइट्स को माइनस करना चाहते हैं इन ऑर्डर टू रीफाइन योर सर्च, कि अगर आपके पास और कौन कौन से सब डोमेन्स मौजूद हैं उस स्पेसिफिक डोमेन से रिलेटेड, सो आप उसको भी चेक कर सकते हैं. लेट्स से हम अगर www.fiberlink.net.pk को माइनस कर दें, सो आप देख सकते हैं हमारे पास इसके अलावा जो डोमेन्स मौजूद हैं वो भी आपके सामने दिखाई दे रहे हैं. ओके, सो दिस इज़ समथिंग वेरी इंटरेस्टिंग. अब इसके अलावा और भी मज़ीद सर्च क्यूरीज़ हैं जो आप इसके अगेंस्ट यूज़ कर सकते हैं एंड इट विल हेल्प यू अ लॉट. अगर हम एक और चेक करें जस्ट फॉर टेस्टिंग पर्पसेस कि हमारे पास कौन से रिज़ल्ट्स मौजूद होते हैं, तो हमारे पास जो रिज़ल्ट है, हमारे पास जो सर्च क्यूरी है वो है फाइल टाइप एंड देन यू कैन टाइप whatever फाइल टाइप यू वांट टू सी. नॉर्मली कंपनीज PDF में फॉर्मेट में अपने डॉक्यूमेंट्स को शेयर करती है या यूज़ करती है. सो फॉर दैट पर्टिकुलर रीज़न वी गोना यूज़ PDF एंड देन वी गोना ट्राई टू सी अगर कोई हमारे पास ऐसी फ़ाइल मौजूद हो जो हम चेक कर सकते हैं अपने Alright, so this is something which is not giving us much details. Let's move on and see what information we can get. ओके, सो आप देख सकते हैं कि आपके पास यहाँ पर डिफरेंट लिंक्स भी डेफिनेटली अवेलेबल हैं, राइट. सो यू कैन यूज़ दैट डेफिनेटली इन योर पर्पसेस कि आप किस तरीके से उसको यूटिलाइज़ करना चाहते हैं, किस तरीके से यूज़ करना चाहते हैं. सो जस्ट फॉर इनिशियल गैदरिंग ऑफ इंफॉर्मेशन आप देख सकते हैं आपके पास क्या क्या इंफॉर्मेशन आप कलेक्ट कर सकते हैं यूजिंग योर गूगल सर्च. तो यहाँ पे मेंशन करता चलूँ मैं आपके पास एक बड़ा इंटरेस्टिंग साइट जो कि है आपका तो आप यहाँ देख सकते हैं कि आपके पास जो गूगल हैकिंग डेटाबेस है ये एक प्लेटफॉर्म है जहाँ पर आप तमाम वो सिंटैक्स या तमाम वो सर्च क्यूरी फाइंड आउट कर सकते हैं जो आप अपने टारगेट के अगेंस्ट यूज़ कर सकते हैं. आप देख सकते हैं कि इनके अंदर से कुछ हमने यूज़ किए फॉर आवर एग्जांपल. डेफिनेटली इट्स अ लॉन्ग लिस्ट. आप डेफिनेटली इसको शॉर्ट दें एंड यू कैन जस्ट यूज़ डिफरेंट सर्च क्यूरीज अगेंस्ट योर टारगेट एंड सी के कौन कौन सी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन आपके सामने आती हैं. So definitely this is something very interesting and you should get familiar with this kind of processes or this kind of techniques ताकि आप ये experience कर सकें कि just by searching in Google आपके पास किस किस्म के interesting information मौजूद होते हैं. So definitely this is very interesting and will benefit you a lot. लेकिन जो सबसे ज़्यादा informative और सबसे ज़्यादा जो इन्फॉर्मेशन आप किसी टारगेट के अगेंस्ट यूज़ कर सकते हैं या उसको यूँ समझेंगे कलेक्ट कर सकते हैं, दिस इज़ देयर ऑन वेबसाइट.
کیونکہ موسٹ آف دی کمپنیز جو ہیں وہ اپنی انفارمیشن تمام اپنے ویب سائٹ پہ یا جو ان کا ویب پیج ہوتا ہے آن لائن اس پہ پرووائڈ کرتے ہیں تاکہ ان کے کلائنٹس یا جو کسٹمرز ہیں ان کے وہ وہاں ان تک ریچ آؤٹ کریں یا ان تک پہنچ سکیں. سو دیز انفارمیشن آل مینشن ان دیئر ویب سائٹ. سو لیٹس سی کس قسم کے انفارمیشن ہمارے پاس یہاں پر اویلیبل ہیں. سو فرسٹ تھنگ یہ کہ آپ یہ چیک کر سکتے ہیں کہ ان کی ویب سائٹ ڈیفینیٹلی ان کی ویب سائٹ کو دیکھ کے آپ کو ایک تو بزنس کا آئیڈیا ہو جائے گا کہ آپ کس قسم کے آپ کا ٹارگیٹ جو ہے بزنس رن کر رہا ہے. ان اوور کیس دس از این انٹرنیٹ سروس پرووائڈر. سو ڈیفینیٹلی دے ہیو ڈفرنٹ سروسز اینڈ دین بیسڈ آن یور ریکوائرمنٹ یور ٹیسٹنگ اسکوپ آپ اسی حساب سے اس کو انگیج کر سکتے ہیں. آپ دیکھ سکتے ہیں کہ ان کے جو فزیکل لوکیشنز ہوں گی وہ ڈفرینٹ سٹیز میں موجود ہیں کیونکہ ان کی کوریج ڈفرینٹ سٹیز میں ہے. اس کے علاوہ جو انفارمیشن آپ دیکھ سکتے ہیں ان کی سوشل میڈیا پیجز. ڈیفینیٹلی یو کین گو اینڈ سی کہ کون کون سے لوگ ان کو فالو کرتے ہیں, ان میں سے ان کی امپلائیز کتنے ہیں اور امپلائیز کا نام کیا ہے, ان کی کوالیفیکیشنز کیا ہیں. آل دیٹ انفارمیشن کین بی کلیکٹڈ فرام دیٹ. ابھی ہم چیک کر رہے ہیں کہ ہمارے پاس کانٹیکٹ انفارمیشن کیا ہے. کانٹیکٹ انفارمیشن میں آپ دیکھ سکتے ہیں UAN نمبر. UAN number is provided just when you want to call them and want to talk to somebody in the company. اس کے علاوہ info at specific target domain. تو آپ یہاں دیکھ سکتے ہیں یہ ای میل ایڈریس بھی آپ کے پاس یہاں پہ اویلیبل ہے. اس ای میل کو ڈیفینیٹلی آپ یوز کر سکتے ہیں فار یور انیشیل انگیجمنٹ اگینسٹ اور ود دی اگر یہ آپ کا پین ٹیسٹنگ کلائنٹ ہے سو ڈیفینیٹلی یو کین یوز دیٹ ایز ویل. فزیکل ایڈریس آپ کے سامنے ہے یہاں پر جہاں پہ آپ دیکھ سکتے ہیں کہ یہ کس اسپیسیفک فزیکل لوکیشن پہ موجود ہیں اینڈ دین یو کین ڈیفینیٹلی وزٹ دیم اف یو وانٹ ڈو فزیکل سیکیورٹی ٹیسٹنگ ایز ویل. اس کے علاوہ آپ کے پاس ڈفرینٹ سٹیز میں ڈفرینٹ لوکیشنز ہیں. اٹ آل ڈپینڈس کہ آپ اس انفارمیشن سے کیا اچیو کرنا چاہتے ہیں اور کیا کس طریقے سے آپ اپنی انفارمیشن گیدرنگ رپورٹ آگے یوز کریں گے. سو دس از ویری انٹرسٹنگ اینڈ ویری یوزفل میتھڈ کہ آپ انٹرنیٹ کو یوز کرتے ہوئے ان تمام انفارمیشنس کو اپنے پاس کلیکٹ کرتے ہیں فار یور انیشیل اسٹیپ یا فرسٹ اسٹیپ. اور آپ یہاں پہ انٹرسٹنگ چیز یہ ہے کہ آپ کو بتاتا چلوں کہ دس از ویری امپورٹنٹ کیونکہ جو موسٹ آف دی ہیکرز ہوتے ہیں یہ تمام یہ انفارمیشن کلیکٹ کرتے ہیں ٹو میک اے پروفائل اگینسٹ اینی کمپنی اور اینی انڈیویجول. اس کے اندر ڈیفینیٹلی آپ سوشل میڈیا پلیٹفارم میں بھی جا کر کے چیک کر سکتے ہیں کہ جیسے کہ لنکڈ ان کے اندر جا کر کے آپ چیک کر سکتے ہیں کہ اسپیسیفک کمپنی کے امپلائیز کون ہیں اینڈ ڈیفینیٹ ان کے نام, ایڈریسز, فون نمبرز, ان کی کوالیفیکیشن, یہ تمام انفارمیشن جو ہے یوز کی جا سکتی ہے فار یور ٹیسٹنگ پرپسز. سو اٹ ویری انٹرسٹنگ اینڈ ویری یوزفل میتھڈ. اس کے علاوہ جو ون آف دا موسٹ یوزفل اینڈ مائی اون پرسنل فیوریٹ جو ٹول ہے وہ Maltego. I will use and I will show you how to use that specific tool in our favor. Maltego is open source یا یوں سمجھے کہ آپ کے پاس سافٹ ویئر ہے جو آپ یوز کر سکتے ہیں ان یور آپریٹنگ سسٹم اینڈ دین اس کے تھرو آپ کافی ساری انفارمیشن اپنے ٹارگیٹ ڈومین یا ٹارگیٹ کمپنی یا انڈیویجول کے اگینسٹ کلیکٹ کر سکتے ہیں. سو بیسکلی اٹ از ویری انٹرسٹنگ کہ آپ دیکھیں گے ود نو ایفرٹ لائک آپ کچھ کلکس سے ہی آپ اتنی ساری انفارمیشن کلیکٹ کر سکتے ہیں اینڈ ود نو ٹائم ٹو بی آنیسٹ. سو دس از ویری انٹرسٹنگ ٹو واچ اینڈ ویری انٹرسٹنگ ٹو ڈو پریکٹس کیونکہ میں اپنے پرسنل انگیجمنٹ میں ڈیفینیٹلی Maltego کو بہت زیادہ یوز کرتا ہوں ان آرڈر ٹو گیٹ انفارمیشن فار اے اسپیسیفک ٹارگیٹ اور کلائنٹ. سو انفارمیشن یہاں سے کلیکٹ کرنے کے بعد ڈیفینیٹلی یو ہیو ٹو ویریفائی. آپ ایک ٹولس کے اوپر ریلائی نہیں کر سکتے ہیں کبھی بھی. یو ہیو ٹو یوز ملٹیپل ٹولز ان آرڈر ٹو کلیکٹ ایز مچ انفارمیشن ایز یو کین تاکہ اس کو آپ کراس چیک بھی کر سکیں کہ انفارمیشن آپ کے پاس جو آ رہی ہے وہ کنسسٹنٹ ہے. اب Maltego کے اندر ہم ایک بلینک اپنے پاس پیج اوپن کرتے ہیں تاکہ ہم اس
पर्टिकुलर प्रोजेक्ट के अंदर काम कर सकें एंड देख सकें कि हम किस तरीके से इंफॉर्मेशन कलेक्ट कर सकते हैं अगेंस्ट अवर टारगेट डोमेन। सो इस केस के अंदर आपके पास डोमेन इंटरनेट डोमेन मौजूद है, आप इसको ड्रैग करें अपने वर्क स्पेस में एंड देन स्पेसिफिक डोमेन को यहाँ मेंशन कर दें। इन आवर केस ओके, इन आवर केस दिस इज़ आवर टारगेट डोमेन। आपके केस में डेफिनेटली ये डिफरेंट होगा, सो यू कैन गिव इट अ शॉट। ओके, सो इसके अंदर जो सबसे इंटरेस्टिंग चीज़ ये है कि आप उसके ऊपर डिफरेंट ट्रांसफॉर्म्स रन कर सकते हैं डिपेंडिंग ऑन योर रिक्वायरमेंट। आप ईमेल एड्रेसेस, हिस्टोरिकल स्नैपशॉट्स एंड देन पर्सनल इन्फॉर्मेशन एंड मशीन इन्फॉर्मेशन, ये सारी इन्फॉर्मेशन आप डेफिनेटली उसके अगेंस्ट कलेक्ट कर सकते हैं। ऑलराइट, सो आफ्टर ड्रैगिंग करने के बाद आप इसके ऊपर राइट क्लिक करें। राइट क्लिक करने के बाद आप डेफिनेटली जो भी ट्रांसफॉर्म रन करना चाहें आप रन कर सकते हैं। इन अवर केस वी गोना जस्ट गो अहेड एंड डू ऑल ट्रांसफॉर्म्स। अगर आपको स्पेसिफिक इन्फॉर्मेशन ऐड करनी है डेफिनेटली आप ऐड कर सकते हैं। प्रेस रन और बैक एंड के ऊपर वो तमाम इन्फॉर्मेशन जो इस डोमेन से रिलेटेड हैं वो कलेक्ट की जा रही हैं और आपके पास अभी जितनी भी इंफॉर्मेशन है वो स्क्रीन पर अवेलेबल होंगी। तो आप यहाँ देख सकते हैं कि हमारे पास काफ़ी सारी इन्फॉर्मेशन स्पेसिफिक डोमेन के अगेंस्ट हमने रिसीव की या कलेक्ट की। इनके अंदर हमारे पास सब डोमेन्स मौजूद हैं, जैसे कि आप देख सकते हैं स्पेसिफिक मशीन्स, आपके पास वेब मेल, मेलर्स, ईमेल एड्रेसेस। आप देख सकते हैं आपके पास डिफरेंट ईमेल एड्रेसेस मौजूद हैं यहाँ पर। आप इनको भी यूज़ कर सकते हैं इन ऑर्डर टू कम्युनिकेट विद स्पेसिफिक क्लाइंट और स्पेसिफिक ऑर्गेनाइजेशन। वेब सर्वर, आपके पास नेमिंग सर्वर या नेम सर्वर। हम थोड़ा सा इसे जूम इन करते हैं ताकि इजीली रीडेबल हो एंड देन यू कैन सी आपके पास इसके अलावा काफ़ी सारी इंफॉर्मेशन मौजूद हैं यहाँ पर। इसके अलावा जो इन्फॉर्मेशन बहुत ज़्यादा यूज़फुल है यहाँ पे आप देख सकते हैं डिफरेंट फ़ोन नंबर्स, आपके पास कॉन्टैक्ट इन्फॉर्मेशन यहाँ पर हैं, आप इनको भी यूज़ कर सकते हैं। एंड इसके अलावा आपके पास डिफरेंट सब डोमेन्स हैं आपके पास, आप इनको डेफिनेटली यूटिलाइज़ कर सकते हैं ड्यूरिंग योर पेन टेस्ट। तो ये तमाम वो टूल्स हैं जो कोई भी हैकर, चाहे वो ब्लैक हैट हो वाइट हैट हो, दे यूज़ these tools in order to get initial information about any target। ये तमाम के तमाम ओपन सोर्स इंफॉर्मेशन थी, इसके अंदर कुछ भी हमने इलीगल नहीं किया। तमाम चीज़ें जो भी आपने कलेक्ट की ड्यूरिंग दिस प्रोसेस इट वाज ऑल पैसिव इंफॉर्मेशन गैदरिंग। नेक्स्ट लेक्चर में डेफिनेटली वी विल सी हाउ टू एक्टिवली गैदर इंफॉर्मेशन बाय scanning a network or scanning systems. Definitely it will be much more interesting, much more informative. And then for this lecture we're going to conclude here. So इसके अंदर जो तमाम इंफॉर्मेशन हमने कलेक्ट की डेफिनेटली आप उसको अपने एक फ़ाइल में स्टोर करें, सेव करें, ताकि आप इसको नेक्स्ट प्रोसेस में, नेक्स्ट स्टेप में यूज़ कर सकें। और हम देखेंगे किस तरीके से हम इंफॉर्मेशन को यूज़ कर सकते हैं या सेव कर सकते हैं यूजिंग डिफरेंट टूल्स। सो आई होप दिस लेक्चर वाज इंफॉर्मेटिव फॉर यू। अगर आपको हमारा ये लेक्चर या हमारा कंटेंट पसंद आया तो आप हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें एंड लाइक का बटन भी दबाएं ताकि हमें पता चल सके कि हम जो एफ़र्ट आपके लिए कर रहे हैं वो आप तक ठीक तरीके से पहुंच पा रही है एंड यू आर एंजॉइंग दैट लेक्चर एज वेल। अगर आपको कोई स्पेसिफिक टॉपिक पे लेक्चर्स चाहिए या वीडियोस चाहिए डेफिनेटली यू कैन कमेंट में मेंशन कर सकते हैं आप, ताकि हम उस पर्टिकुलर टॉपिक के ऊपर भी आपके लिए वीडियो लेक्चर्स रिकॉर्ड कर सकें। थैंक यू सो मच।